हेलो। 41गु नेपालभाषा साहित्य तःमुँज्याया नायः भाजु प्राध्यापक विश्वमोहन जोशीजु। अय्‌नं तुं तःमुँज्याया मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया हनेबहःम्ह नायः भाजु नारायण बिजेक्षजु। अले अय्‌नं तुं तःमुँज्या उलिज्या यंगः दिमा सांस्कृतिक गुरु कृष्ण यहाँबाट पनि मैले दिइरहेको छु भने। अले मञ्चय् च्वंदीपिं हनेबहःपिं सकलें पाहांपिं। अले थ्व तःमुँज्या, 41गु नेपालभाषा साहित्य तःमुँज्या झःझः तक हनेया निंतिं स्वझ्वःपिं सकलें दाजुकिजा तःकेपुता दुनुगलंनिसें भिन्तुना देछाये। अले अय्‌नं तुं मोहनी नखः व अले वइगु स्वन्ति व न्हूदँया भिन्तुना नं देछाये। अले थ्व न्हूदँया भिन्तुना देछायेत्यं छिकपिनिगु सुस्वास्थ्य दीर्घायु व छिकपिनिगु पलाः सुथां लायेमा धकाः भिन्तुना नं देछानाच्वना। अले जिगु चिनाखँया नां खः गज्याःगु चतः क्यने रे। थ्व एमसीसीया बारे, थ्व एमसीसीया बारे जूगुलिं एमसीसीया झीत यक्व प्रचार जुये धुंकूगु जुल। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं एमसीसी छु धाःगु छिकपिन्त काने माली मखु थें च्वं। अले जिगु चिनाखँ खँय् छिकपिन्सं थ्व एमसीसीया बारे अझ नं ध्वाथुइके धयागु मतिइ तयाः जिं जिगु चिनाखँ थुकथं सुरु याये। गज्याःगु चतः क्यने रे, थज्याःगु चतः क्यने रे, न्हापां तुं हे ग्याक बिल रे, शासक दलया नेतातय्‌सं गाई जात्रा क्यने रे, एमसीसी जिगु देय् रणभूमि याइन रे। एमसीसी इन्डो प्यासिफिक सैनिक गठबन्धन रे, मुलु जुया दुहां वया बम जुया पिहां वइमा रे, झीगु बौद्धिक सम्पत्तिके अधिकार काइन रे, झीगु देय्‌या कानुनं थिये मफय्‌क संसदं पास याइन, विस्तारवाद याये तिबखं एमसीसी दुहां वइन रे। ऊर्जाया कसि जुया, साम्राज्यवादया मसि जुया, एमसीसी लिबिया व सिरिया ध्वस्त यात रे, इराक व अफगानिस्तानय् यायेजिक यात रे, यक्व मनूत धेंधें चुचुं दान रे, जिगु देय्‌त नं शमशान याइन रे। उत्तर कोरियायात विरोध याकेत चीनया तिब्बतय् दलाइ लामा हया ल्वाकेत, नेपालय् तुतिपलाः तया चीनया पलाः पानेत, हिन्द प्रशान्त समुद्रय् बस हयेत, एमसीसी बिसं भुंगतःगु चासनी रे, साम्राज्यवादं हज्याक नेपाःत ज्वंकेत तान रे। सुनं झीगु सार्वभौमिकताय् म्हितेत घय्पुया शासक नेतातय्‌त पाछुत रे, नेतात दुगुलु न्वचुया मतिना दुपिं रे, जिगु देय्‌या स्वाधीनता मेपिन्त लःल्हाइन रे, एमसीसी झीगु एसियात रणभूमि याइन रे। वयागु दँ जिं एमसीसीया विरुद्धय् संघर्ष न्ह्याका न्ह्याका वा मचाय्‌क सुनानं धाना एमसीसीया बिस ह्वल रे, थज्याःपिं दुगुलु न्वचुया मतिना दुपिं रे। बुलुं बुलुं तिजक तिजक जिगु नुगः नं न्हिला न्हिला मिपुसा थें गुनुगुनु च्यात रे, दक्वं च्वनी एमसीसीया विरुद्धय् ल्वायेगु थज्याःगु संघर्षया बिच ब्वलान रे। एमसीसीया वनेत लिलिने जुल रे, 75गू करोड डलर ल्वकज्याःगु छंगु वचु नुगः रे, शासक नेतात ई चुकुचुकु यंग च्वन रे, सितिकं दइ मखु एमसीसीया ग्वाहालि साम्राज्यवादं कय् चिनीगु रे। एमसीसी थज्याःगु मरु सुं थाना पंग रे, खुसि दथुइ लाकेत सानीगु एमसीसी रे, चिकु ज्वः वय्‌केगु थीथी देय्‌या लबुत, सिरिया, लिबिया, इराक, अफगानिस्तान थें रे, दथुइ देय्‌या स्वतन्त्रता व स्वाधीनता तानीगु रे। देय्‌या स्वाधीनता स्वये तःधंगु छुं मरु, देय्‌या सार्वभौमिकता स्वये तःधंगु छुं मरु, उकिं एमसीसी देय्‌यात भिं याइ मखु, स्वतन्त्र देय्‌या अखः, असंलग्नताया इता रे, पञ्चशील सिद्धान्तया अखः रे। उकिं वा एमसीसी लिता छ्वयेगु जुलसे देय् सुयां ग्वाया बपति मखु, थःगु कप्पः धस्वाक म्वायेत, क्वतिल तःगु देय् थाकायेत ह्यूपाय् ल्वाभः ज्वंगु वा रे। सुभाय्।